नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है चंदू निर्मलकर और आप मन देखना शुरू कर चुके हैं संगवारी के गोठ। तो संगवारी हो, अगले महीना यानी मई के महीना म छत्तीसगढ़ सिनेमा के डंका बजने वाला है। बिल्कुल जेठ के महीना म सिनेमा हॉल के अंदर बवंडर आही। आप सब झन ला पता है कि मई के महीना म एक नहीं बल्कि दो बड़े बजट के पिक्चर आवत हे। सबले पहले आही अमलेश नागेश के फिल्म गुइयां 2, जेकर ट्रेलर आ गए हे, वो आप मन के खूब भक्कम मया दुलार और प्यार मिलत हे। बिल्कुल, वो देखे के बाद कहात हे कि अब 2 तारीख कब आही। अब संगवारी मैं बात करता हूँ मोर छइयां भुइयां पार्ट 3 के, जेकर ट्रेलर घलोक अब झटकुन अवइया है। सतीश जैन हमन ला मिले रहिस, ओकर संग गोठ बात करेन कि मोर छइयां भुइयां 3 के अभी जोन काम है कहाँ तक पहुँचे और का का अभी कुछ होने वाला है, तो ट्रेलर ला लेके वो जानकारी दिस हवे। संगे संग आप मन ला वो बता दूं कि ई हफ्ता एक ठक अउ आवत हे ओखर गाना। पिक्चर के अभी तक तीन गाना रिलीज हो गए, आप सब झन ला पता है, और तीनों गाना ला खूब भक्कम मया दुलार और प्यार मिलत है। संगे संग अब जोन है चौथा गाना घलोक यूट्यूब में रिलीज होवत हेवे। बिल्कुल संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 के अब तक जो तीन गाना रिलीज होए, एमे से एक गाना दारू नहीं चढ़े गाना बिल्कुल मया दुलार और प्यार मिलत हे। अभी ये गाना जोन है 1 मिलियन से भी ज्यादा पहुंच गए। दीपक साहू के बड़ सुग्घर एमे डांस देखे बर मिले और बिल्कुल ओखर एक्टिंग देखते हुए बनत हे, गाना घलोक खूब चलत हेवे। अब जोन है सतीश जैन का कुछ कहात हे, आओ आप मन देखो। मोर थोड़ा तबीयत खराब है बेटा, माइग्रेन के इलाज चलत है और फिर स्वप्निल स्टूडियो में मोर बैकग्राउंड म्यूजिक के भी काम चलत है, छइयां भुइयां 3 आवत है, तो मैं निर्माता मन के बहुत आग्रह रहिस कि टाकीज में आओ, तो एक बार तो आओ, तो मैं आया हूँ, मतलब शुभकामना दे बर आया हूँ। पिक्चर देखे में कहा आँख में बहुत तकलीफ होत, मैं अभी पिछला कोई तीन चार पिक्चर मया के पाती हो काका आइस ना, तेला नहीं देख पाया। तो वही तकलीफ के वजह से। ओकर ट्रेलर 25 तारीख के आ जाएगी, 25 तारीख तक आ जाएगी। और ये तो गुइयां 2 के ट्रेलर देखे के बाद भी लोगन मन के खूब मया दुलार और प्यार मिलत हे। अमलेश नागेश की फिल्म के अगोरा होवत नहीं है और बिल्कुल 2 तारीख को, 2 मई को जब ये पिक्चर सिनेमा हॉल में रिलीज होही, लगत है एक बार फिर से अमलेश नागेश के दीवानगी सर चढ़ के बोले। जैसन हंडा के समय रहिस हवे, एकदम भक्कम भीड़ रहिस, लोगन मन टिकट नहीं मिलत रहिस, वैसने कुछ माहौल फिर से होही। बिल्कुल 100% कहात हूँ, काबर कि जब ये ट्रेलर रिलीज करे गिस हे श्याम टाकीज में मोहित साहू रहिस हवे, एक भव्य ट्रेलर लॉन्च करिस हवे, ओमे सब ला लगत रहिस हे कि अमलेश नागेश आही, लेकिन अमलेश नागेश नहीं आइस हे, एक थोड़ा झटका भी लगिस हे। तो सिरतोन म संगवारी हो, मई के महीना म छत्तीसगढ़ सिनेमा एक नवा रिकॉर्ड अपन नाम करही। फिलहाल देखना दिलचस्प होही कि मोर छइयां भुइयां पार्ट 3 अउ गुइयां 2 के टक्कर म कोन आगू निकलथे, कोन सा पिक्चर ला लोगन मन ह सबसे ज्यादा पसंद करथे, ये बिल्कुल आप मन के सामने रखबो। फिलहाल मोर छइयां भुइयां पार्ट 3 के ट्रेलर अवइया हे। अमलेश नागेश के निर्देशन म मारधार ले भरपूर गुइयां 2 के ट्रेलर आ गे। आप सब झन ला पता होही कि श्याम टाकीज म 17 अप्रैल को ट्रेलर रिलीज करिस हवे, एक भव्य आयोजन रहिस हवे। ट्रेलर देखे के बाद लोगन मन के उत्सुकता बढ़ गे हे। ट्रेलर के जितना भी तारीफ करन कम हे। आप ला बता दूं कि फिल्म म अमलेश नागेश ह अभिनय करे के संगे संग निर्देशन घलो करे हे। अब जोन हे मई महीना में एक अउ पिक्चर आवत हे मोर छइयां भुइयां पार्ट 3, एखर भी ट्रेलर जोन हे अप्रैल महीना में ही अवइया हे। आप मन सुने हो कि सतीश जैन बतात हे कि 25 तारीख को ही, 25 अप्रैल को ये पिक्चर के ट्रेलर आ जाही। गुइयां 2 के ट्रेलर देखे के बाद आप मन के का कुछ कहना है, मोर छइयां भुइयां पार्ट 3 ला लेके कतना कुछ अगोरा है, दोनों पिक्चर ला लेके आप मन बिल्कुल कमेंट करके बताहू। तो बिल्कुल संगवारी हो, मैं ऐसने अवइया पिक्चर के अपडेट आप मन ला देवत रहिथों। मोर चैनल में अगर आप मन नवा हो तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।